सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। आज और कल कार्तिक पुनिया है, लोग लगौतन गंगा जी में डुबकी। पंचायत चुनाव के 7वां चरण के चुनाव परिणाम सामने आए। मतदाता सभे नया चेहरा के दिलन तरहीज। प्रधानमंत्री मोदी कहलका कि नेता सभे राजनीति से ऊपर उठथन। शरद पवार कहलन कि महाराष्ट्र में सरकार गिरावे के चल रहा है साजिश। पंजाब के मुख्यमंत्री चरणजीत सिंह चन्नी अपन कैकन गो मंत्री के साथे आज जैतन करतारपुर कॉरिडोर। समाजवादी पार्टी के 4 गो एमएलसी भाजपा में शामिल हो गए। दिल्ली में प्रदूषण के चलते अगला आदेश तक स्कूल कॉलेज बंद रहत। दिल्ली में भारी वाहन के प्रवेश पर भी रोक लगावल गेल है। के पाठक के सौंपल गेल उत्पाद आउ मद निषेध के कमान। दीनदयाल उपाध्याय जंक्शन भी 8 गो कंटेनर रेल के पटरी से नीचे उतर गए। कश्मीर के नेता पूर्व मुख्यमंत्री महबूबा मुफ्ती के फिर से नजरबंद कर देवल गए। मुंबई के पूर्व पुलिस आयुक्त परमवीर सिंह के कोर्ट फरार घोषित कर दिलक। जम्मू कश्मीर के कुलगाम में सुरक्षा बल 5 गो आतंकी के मार गिरौलन। स्पेस एक्स के सीईओ और दुनिया के सबला अमीर आदमी एलन मस्क कुल संपत्ति के 2% दुनिया के भूखल आदमी के पेट भरेला करतन दान। स्विट्जरलैंड में जुलाई महीना से समलैंगिक ब्याह शुरू हो जाए। आर्मेनिया के साथे झड़प में अजरबैजान के 7 गो सैनिक के मौत हो गलक। शरणार्थी संकट के लेके पोलैंड और बेलारूस के बीच टकराव जारी। मगध विश्वविद्यालय बोध गया के भीसी राजेंद्र सिंह निकलल करोड़ों के मालिक। ओकर घर से भेटायल 2 करोड़ के कैश त 3 लाख विदेशी मुद्रा के साथे साथे जमीन जायदाद के कागजात कैकन ठिकाना पर पड़ल छापा। अगला महीना से गया रेलवे स्टेशन पर बेडिंग मशीन से टिकट भेटायत। एकरा लेल स्टेशन परिसर में 3 गो बेडिंग मशीन लगावल जा रहा है। गया पुलिस एगो कंटेनर से 14,520 बोतल दारू बरामद करे। गया शहर के 70,000 घर में क्यूआर कोड के माध्यम से होए कचरा के उठाओ। अब कुछ खेल के समाचार। पहलका T20 match में भारत न्यूजीलैंड के 5 विकेट से हरा दिलक। भारत के तरफ से सूर्य कुमार बनौलन 40 गेंदा में ताबड़तोड़ 62 रन। ब्राजील के साथे मुकाबला ड्रा करके अर्जेंटीना विश्व कप के टिकट कटौलक। स्टेट एथलेटिक्स प्रतियोगिता में रोहतास के टीम ओवरऑल चैंपियन रहा। भारतीय क्रिकेट समिति के चेयरमैन गांगुली के बनावल गए। जहां तक मौसम के सवाल है, जम्मू कश्मीर घाटी में तापमान 0 डिग्री से 1.5 डिग्री नीचे खिसक गया। ठंडा से बचते, कोरोना से बचे ले मुंह और नाक पर मास्क लगाते, सोशल डिस्टेंसिंग के पालन करते। जो उम्र 18 बच्चा से ऊपरे है तब कोरोना के वैक्सीन जरूर लेते। चले चले एक बार फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।